साथियो, डोगरे जागदे न, सिर्फ जगाने पौंदा। ते असें शुरुआत कीती दी ऐ ते ओह्दा असर बी होआ। असें आरबीआई दी इक स्टोरी चलाई ही कि असिस्टेंट दियां जेह्ड़ियां पोस्टां न ऑल ओवर इंडिया, ओह् कड्ढियां गेइयां। ओह्दे च बक्खरी बक्खरी स्टेट दे बक्खरे बक्खरे सेंटर बने, जेह्दे च इक जम्मू सेंटर बी बनेआ। इंटरव्यू आस्तै इत्थै त्रै लैंग्वेज रक्खियां गेइयां, हिंदी, उर्दू, कश्मीरी, डोगरी नेईं। ते साथियो, असें 26 फरवरी गी खबर चलाई ही कि डोगरें कन्नै भेदभाव हून रिजर्व बैंक ऑफ इंडिया बी लगी पेआ करन। कल ऐतवारें डोगरी संस्था ने एह्दे पर प्रैस कांफ्रेंस करियै ते अपनी चिंता बी जताई। पद्म श्री प्रोफेसर ललित मगोत्रा, बीना गुप्ता होर, अशोक खजूरिया होर, इंद्रजीत केसर होर, इ'नें इक प्रैस कांफ्रेंस कीती डोगरी संस्था कर्ण नगर च। और एह्दे च इ'नें आखेआ कि एह् डोगरें कन्नै इक बड्डा मजाक होआ दा ऐ कि जम्मू दे बिच इंटरव्यू होना ऐ और डोगरी भाशा निं ऐ। एह् पूरे इंडिया दे बिच जेह्ड़े सेंटर बने दे न, उत्थै उत्थूं दी और जेह्ड़ी रीजनल लैंग्वेज ऐ, ओह् रक्खी गेदी ऐ। ते जम्मू सेंटर अगर बनदा ऐ ते साढ़ी मातृभाशा ते डोगरी ऐ ना, ते फिर डोगरी गी क्यों इत्थूं तो बाहर कड्ढेआ गेआ? कश्मीर दे बिच अगर सेंटर बनदा, उत्थै कश्मीरी गी बाहर कड्ढियै डोगरी रक्खी दी होंदी, इसलै थोड़ी how हल्ला मची जाना। पर जम्मू सारे चुप, लीडर कोई नहीं बोलेआ। डोगरी संस्था बोली। अस धन्नवाद करने आं प्रोफेसर मगोत्रा साहब हुंदा ते उंदी टीम दा और डोगरी संस्था दा कि जि'नें इस इशू गी चुक्केआ। लेकिन साथियो, सवाल एह् ऐ कि 16 फरवरी कोई एह् नोटिफिकेशन आई, 16 फरवरी तू साढ़े कोल जेह्ड़ी डिटेल ऐ, 8 मार्च 2026 तक्कर एह्दे पर फार्म भरोचने न, ऑनलाइन तुसें जेह्ड़े फार्म भरने न। ओह्दे बाद च 11 अप्रैल 2026 गी न्हाड़ा ऑनलाइन जेह्ड़ा ऐ ओह् पीटी टैस्ट होना ऐ। फिर 7 जून गी ओएमटी टैस्ट होना, ऑनलाइन मेन टैस्ट होना ऐ। ओह्दे बाद च इंटरव्यू होने। हर सेंटर जेह्ड़ा स्टेट च बने दा, अगर हरियाणा च ऐ ते उत्थै उत्थूं दी लोकल भाशा रक्खी गेदी ऐ, असम च ऐ असमिया रक्खी गेदी ऐ, महाराष्ट्र च ऐ मराठी रक्खी गेदी ऐ, कर्नाटका च ऐ ते कन्नड़ रक्खी गेदी ऐ। लेकिन जम्मू दे बिच डोगरी नहीं रक्खी गेई, पंजाब च पंजाबी ऐ, पर इत्थै कोई बोलियै राजी गै नहीं इन्ने चिर दा। 16 फरवरी नोटिफिकेशन ही साढ़े संज्ञान च कोई मामला जिसलै आया ते असें 26 तरीक खबर चलाई। ओह्दे बाद च, 26 दे बाद च कल तुस दिक्खी लैओ, कल जाइयै प्रोफेसर ललित मगोत्रा होरें प्रैस कांफ्रेंस कीती ऐ। इन्ने दिनें च जम्मू दा कोई लीडर, कोई होर जेह्ड़ा डोगरी दा बड्डा मठाधीश जां मढ़ाले जिसी आखी सकदे ओ, कोई सामने आया होए? कोई नहीं आया। अगर इ'यै सिस्टम चलदा रेहा ते आने आह्ले दिनें च डोगरी गी इक इक करियै ना हर जगह दा बाहर कढदे जाना। डोगरी अठमें शेड्यूल च ऐ, जम्मू दी मातृभाशा ऐ और जम्मू कश्मीर दी ऑफिशियल लैंग्वेज बिच डोगरी बी शामिल ऐ। स्टेट ते इत्थूं आह्ली करदी गै करदी ऐ डोगरी कन्नै भेदभाव, सरकारां करदियां रेहियां, हून ते आरबीआई बी पिच्छे है नहीं। हून एह्दे पर संज्ञान लैना चाहिदा। साढ़े जेह्ड़े दो सेंटर च बैठे दे न एमपी, एमपी जुगल किशोर शर्मा ते पीएमओ च मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह। डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे कोल ज्यादा उम्मीद ऐ लोकें दी कि ओह् इस मसले गी चुकङन ते आरबीआई दे संज्ञान च लेआनगे, ताकि इत्थै डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् शामिल कीती जा। जेह्ड़ा बी कोई इंटरव्यू लैन आवै जां जेह्ड़ा कोई इंटरव्यू देन जा, डोगरी बिच जरूर होनी चाहिदी। क्योंकि जब तक सेंटर दे बिच साढ़े प्रतिनिधि एह्कड़ा मसला नेईं चुकङन, और सत शर्मा होर राज्यसभा दे एमपी न, उंदा बी फर्ज बनदा कि इस मसले गी उत्थै चुक्केआ जा और आरबीआई दे संज्ञान च लेआया जा। इंदे पर सानू उम्मीदां न कि त्रै जम्मू दा गेदे न और जम्मू दी गल्ल उत्थै होएगी। बाकी साथियो, रेही गल्ल कि जम्मू दे बिच डोगरी कन्नै सरकारां केह् करा दियां जां संगठन केह् करा दे, पर मते सारे संगठन ऐसे बी हैन जेह्ड़े दिन रात डोगरी दे प्रचार प्रसार आस्तै कम्म बी करा दे न। ओह्दे च भाएं टीम जम्मू होए जां डुग्गर बारादरी होए जां डोगरी संस्था होए जां नमें लखारी नमीं सोच जेह्ड़ा संगठन बने दे न, ओह् होन। हर कोई अपनी जगह पर अपने तरीके कन्नै प्रचार प्रसार करा दा, लेकिन उ'नेंगी सैह्योग दी जरूरत ऐ लोकें दी, कि लोक बी जागन। उं'दा बी फर्ज बनदा ऐ कि अपनी मातृभाशा आस्तै जागना, अपने हक आस्तै जागना, डुग्गर प्रदेश आस्तै जागना। नेईं ते जेह्ड़े सिस्टम कन्नै एह् हून कम्म होना शुरू होए न, इक इक करियै ओह् बी टाइम आना कि डोगरी दा नामो निशान गै मटाइयै रक्खी ओड़ना इ'नें लोकें। पैह्लें तुस सुनो प्रोफेसर ललित मगोत्रा होरें इस पूरे मुद्दे पर केह् आखेआ ऐ। पर में समझना कि साढ़ी गल्ल जेह्ड़ी ऐ, एह् सिर्फ जम्मू तक निं र'वै, जम्मू दे दूर जानी ऐ, क्योंकि एह्दे उप्पर जेह्ड़ा एक्शन ऐ, ओह् जम्मू दे बाह्रा होना ऐ। इस वास्तै में अज्ज दी अपनी प्रैस कांफ्रेंस तुं'दे कन्नै हिंदुस्तानी च करङ, अगर तुस बुरा निं मन्नो ते। बात ऐसे है कि कुछ दिनों पहले रिजर्व बैंक ऑफ इंडिया की तरफ से एक नोटिफिकेशन निकली। कुछ दिन पहले का मतलब 16 फरवरी को। और उस नोटिफिकेशन में रिजर्व बैंक के लिए असिस्टेंट की पोजीशंस के लिए एडवर्टाइज किया गया था कि उन्होंने भर्ती करनी है और ये भर्ती थ्रू आउट इंडिया, पूरे भारत में होनी है। उसके लिए जम्मू भी एक सेंटर है। इन्होंने अलग अलग सेंटर बनाए हैं और हर सेंटर पे ये इंटरव्यूज़ होने हैं। और ये लिखा गया है उस नोटिफिकेशन में, जो 16 तारीख की नोटिफिकेशन है, उसकी एक एक कॉपी मैं आप सबको दूंगा। उसमें ये लिखा गया है कि जो कैंडिडेट इसमें इंटरव्यू में अपीयर होगा, उसको लोकल भाषा का पूरा ज्ञान होना चाहिए, लोकल भाषा का। और उसके बाद हर सेंटर के लिए लोकल भाषाएं दी गई हैं कि इस सेंटर के लिए लोकल भाषा क्या है। जम्मू के नाम के आगे जो लोकल भाषाएं दी गई हैं, उनमें हिंदी है, उर्दू है और कश्मीरी है। मैंने जगह छोड़ी है बोलने के बाद, ताकि आप सोच सकें कि इसका क्या मतलब है। इसका मतलब ये है कि डोगरी नहीं है। अगर डोगरी जम्मू में नहीं है तो फिर डोगरी कहाँ है? और डोगरी जम्मू के डोगरों की मातृभाषा है, इस इलाके की लोकल भाषा है और इसके अलावा ये किसी और इलाके की लोकल भाषा नहीं समझी जा सकती। ये भारतीय संविधान के आठवें शेड्यूल में शामिल है। ये जम्मू कश्मीर की जो ऑफिशियल भाषाएं हैं, उनमें एक है। उसके बावजूद जम्मू सेंटर की लोकल भाषा डोगरी नहीं रखी गई। इसको हम जानबूझ के डोगरी के खिलाफ किया गया षड्यंत्र ना समझें तो क्या समझें? ये कैसे हो सकता है? कश्मीर में इंटरव्यू हो श्रीनगर में और उसमें भाषाएं रखी जाएं उर्दू, हिंदी और डोगरी, और कश्मीरी ना रखी जाए, ये बर्दाश्त होगा? तो ऐसे ही हमें बर्दाश्त नहीं है कि जम्मू में इंटरव्यू होगा, बच्चों के भविष्य का प्रश्न है, उनको नौकरी देने का प्रश्न है, और उसमें जिस जगह लोकल भाषा का ज्ञान चाहिए, वहाँ डोगरी का नाम ही नहीं। हालांकि उ'नें बड़ी अच्छी गल्ल आखी कि एह् गल्ल जेह्ड़ी ऐ दिल्ली तक्कर पजानी ऐ, ओह्दे आस्तै मिगी हिंदी च बोलना बड़ा जरूरी ऐ, क्योंकि पद्म श्री न, उं'दे कंटैक्ट्स अपने बी हैन। तो ओह् गल्ल जेह्ड़ी ऐ दिल्ली तक्कर पुज्जी ऐ, और एह्दे पर मिगी लगदा कि एक्शन बी होना चाहिदा, क्योंकि टाइम थोह्ड़ा रेही गेदा ऐ। इस करियै एह्दे पर आरबीआई जां गवर्नमेंट ऑफ इंडिया ते साढ़े जेह्ड़े जित्ते प्रतिनिधि न, ओह् संज्ञान लैन, उं'दे कन्नै गल्ल करन और डोगरी गी न्हाड़े च शामिल कराया जा, क्योंकि आरबीआई दे बिच जेह्ड़ियां पोस्टां न, ऑल ओवर इंडिया दियां 600 दे करीब पोस्टां निकली दियां न, ओह्दे बिच जम्मू दे बी मते सारे जागतें फार्म भरने न, कश्मीर चा बी भरोने न। लेकिन अगर तुं'दा सैंटर जम्मू च बने दा ऐ, ते जम्मू दे बिच फिर डोगरी होना बड़ा जरूरी ऐ। और एह्दे आस्तै अगर डोगरी संस्था बाह्र आई ऐ, ते मेरी अपील ऐ कि सारे गै ओह् लोक बी बाह्र आन, एह्दे पर इक कड़ा प्रोटेस्ट कीता जा, ताकि डोगरी गी इस जगह पर सम्मान मिले, मान मिले। जेह्ड़ी आरबीआई ने अपना जेह्ड़ा नोटिफिकेशन कड्ढियां न, ओह्दे च संशोधन करन, डोगरी गी ओह्दे च शामिल करन। और साढ़े जेह्ड़े त्रै एमपी न, इं'दे अग्गें ते खासा साढ़ी जेह्ड़ी अपील रौह्ग कि तुसें बी एह्दे पर संज्ञान जरूर लैओ।